थोह्ड़ा चिर पैह्लें जेह्ड़ा हाड़ आया हा, ओह्दे कन्नै मते सारे ग्राएं पिंडें च नुकसान होआ, लेकिन अखनूर विधान सभा दे परगवाल इलाके च जेह्ड़ा 1 नंबर सूहे तों परगवाल तक रोड ऐ, ओह् पूरे दा पूरा रुढ़ी गेआ। इस बारे च असें वीडियो बी भेजे जोरावर सिंह होरें इत्थूं, ओह् बी असें तुसेंगी दस्से। कल एह् मुद्दा असैंबली च चुकोआ। इस रोड दे कन्नै कन्नै इंद्री पत्तन पर जेह्ड़ा पुल बनना, ओह् बी केह्ड़ा मुद्दा चुक्केआ गेआ, क्योंकि परगवाल दे लोकें गी सब तों ज्यादा दिक्कत आ दी ही 1 नंबर सूहे तों परगवाल तक्कर पुज्जने दी। हून एह् मुद्दा चुकोने दे बाद डिप्टी सीएम ने अश्योर कीता कि एह् रोड बीआरओ बनाएगा। थोह्ड़ा जेहा लोकें गी राहत लब्भी ऐ कि चलो, कम से कम बीआरओ बनाएगा तो अच्छा रोड बनाएगा, डबल रोड बनेगा ते अपना बी कम्म चली जाएगा। लोकें गी जेह्ड़ी परेशानियां रोड दी बजह कन्नै आ दियां न, ओह् बी। ते दूआ, ओह् चांह्दे न कि इंद्री पत्तन आह्ला पुल आह्ला कम्म बी जल्दी कोला जल्दी होई जा। ते वीडियो तुस दिक्खो, एह् जेह्ड़ा जोरावर सिंह होरें भेजेआ हा, ते कन्नै अज्ज ओह् आपूं इस गल्ल पर खुश न कि कम से कम एह् मुद्दा मोहन लाल होरें चुक्केआ ते जल्दी हल होई जा। डिप्टी सीएम साहब ने एक और ऐतिहासिक कदम उठाया है। पीडब्ल्यूडी विभाग जो उनके पास है, उन्होंने ये कहा है कि हम पीडब्ल्यूडी को ये टेंडर नहीं देंगे, बल्कि बीआरओ को ये टेंडर देंगे। परगवाल से 1 नंबर की तरफ जो मुख्य सड़क है, उसका। हम आशा करते हैं कि जल्द से जल्द परगवाल से 1 नंबर की तरफ जो मुख्य सड़क जाती है, उसका टेंडर निकाला जाए। और अपने एमएलए मोहनलाल भगत का भी हम दिल की गहराइयों से स्वागत करते हैं कि उन्होंने हमारी जो बात है, उसे विधानसभा के इस शीतकालीन सत्र में रखा। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। खबर दे बिच जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानू भेजदे रवो। ते साथियो, पैह्ला वीडियो जुगल किशोर होरें भेजे दा सानू चौकी चौरा तों। चौकी चौरा च घार मजूर दा ग्रां ऐ संडल, उत्थै इक कच्चा मकान ते दो बल्ब लग्गे दे ते दो त्रै गै जी न घरा दे। ना उत्थै एसी ऐ, ना उत्थै कोई फ्रिज ऐ, ना कोई पानी दी मोटर ऐ ते ना गै कोई हीटर ऐ। दो त्रै बल्ब लग्गे दे न जिंदी लाइट आंदी ऐ ते बाकी चु'ल्ले दी रुट्टी बनाइयै खाने आह्ले लोक न। गरीब फैमिली ऐ, कच्चा मकान। इंदा 4375 रपेऽ बिजली दा बिल आया पैह्ले, हून सूद पाइयै इस म्हीने च पुज्जी दा 5595 रपेऽ। ना कमाई दा कोई साधन ऐ। द'ऊं बल्बें कन्नै इन्ना बिल कि'यां पुज्जी जा, ओह् घर आह्ले बी परेशान न। ते बिजली विभाग दे अधिकारियें कोल जिसलै जाना होए उत्थूं दा घार मजूर संडल तों, ते 100-200 रपेआ कराया लगदा दफ्तर आने दा। इत्थै आनियै इ'नेंगी सनाओ, तो आखदे, "गलती ते है साढ़े कोला, पर अस मौके पर आनियै चैक करगे ते फिर दिखगे।" ते अजें तोड़ी गेआ कोई निं, हर म्हीने सूद लग्गियै बिल बधदा जा दा। एह् उत्थूं दे ग्रां दे लोक न जेह्ड़े, इक जुगल किशोर होर न जां बाकी आह्ले अपील कीती दी ऐ सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न कि भाई तुस इस मामले गी टेक अप करो। इसलै असैंबली चला दी ऐ, जेह्ड़ा बी चीफ इंजीनियर ऐ, जेपीडीसीएल दे अधिकारी न जेह्ड़े एडब्ल्यू जां जेई, उ'नेंगी आखो कि चैक करियै ते जेह्ड़ा जैनुअन अमाउंट ऐ बिल दा, ओह् दस्सन, ताकि ओह् गरीब फैमिली भरी सकै। इ'यां हर म्हीने बिल बधदा जा दा, अग्गें बधदा जा दा, बधदा जा दा, ते इक टाइम ओह् बी आना कि उ'नें आखना, "घर गै लेई लैओ, फिर बिल कुत्थूं जमा कराना असें?" दो कमरे न कच्चे बने दे, दो ते बल्ब लग्गे दे न सारे। ते हून डिपार्टमेंट आह्ले केह् करा दे न, एह् कोई समझ निं आ दी कि चैक करन की निं जा दे कोई कि आखिर इन्ना बिल आवा दा कि'यां ऐ। अपने कंप्यूटर च ओह् आखदे न कि गलती ऐ, ओह् गलती मनदे न, लेकिन मौके पर जाइयै चैक करो कि उत्थै पोजीशन केह् बनी दी ऐ, कुतै तार कुसै होर ने ते निं पाई लेदी, इं'दे खाते चा बिल चलदी जा दा होग। ते एह् उ'नें अपील कीती दी ऐ मंत्री साहब अग्गें, ते अस लिंक बी तुसें इस चीज दी भेजगे ते थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देओ। ओह्दे बाद च दूआ वीडियो ऐ साढ़े कोल, एह् ऐ कि जेह्ड़ा जम्मू शैह्र दे बिच जाम लग्गा दा, रातीं 7 बजियै 10 मिंट पर एह् कुछ फोटो खिच्चे दे न कुसै ने, जेह्ड़ा जियूल चौक जाम लगदा, ओह्दे भेजे दे न कि ट्रक आवा दे न। ते ट्रकें दी एंट्री 8 बजे दे बाद च ऐ, ते इत्थै अगर जियूल पुज्जे न ट्रक, ते सतवारी दा जां कुसै बक्खी दा कुल्लै छड्डे होनगे। पूरा जेह्ड़ा नैह्र आह्ला रोड ऐ, ओह्दे पर ट्रकें दी बजह कन्नै जाम लगदा, और लोकें अपने घर पुज्जना होए ते 2-2, 3-3 घैंटे लग्गी जंदे। खास करियै जियूल चौक तू कैनाल रोड, एह् पूरा इलाका, दौनीं जेह्ड़ियां न्हाड़ियां रोड दियां साइडां न, एह् ब्लाक होई दियां होंदियां। उद्धरा ट्रक आवा दे न, इद्धरा जा दे न, दौनें साइडें दे फोटो भाई ने खिच्चियै भेजे दे न कि 7 बजियै 10 मिंट पर आखेआ में फोटो खिच्चा दा, ते ट्रकें दी एंट्री जेह्ड़ी ऐ ओह् 8 बजे ऐ। ते कु'न छड्डा दे न ट्रकें गी ते जाम कु'दी बजह कन्नै लग्गा दा ऐ, उस बक्खी ट्रैफिक पुलिस दे अग्गें अपील कीती दी उ'नें कि ओह् थोह्ड़ा ध्यान देन इद्धर। ते पता लग्गै कि शैह्र च जाम कैह्ली लग्गे दा। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो ऐ अखनूर तों आए दा। डीडीसी चौकी चौरा, जेह्ड़े मैरा मांदरा चौकी चौरा ब्लाक दे सुरेश शर्मा होर बीजेपी दे लीडर न, उ'नें रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट दे अधिकारियें कन्नै जेह्ड़े 15-20 ग्रां न उत्थै, उं'दे च जेह्ड़ा कैपेक्स बजट ऐ डीडीसी दा, बीडीसी दा ते पीआरआई दा, एह्दे पर उ'नें चर्चा कीती ऐ कि किन्ने किन्ने कम्म चलाए न। 1 करोड़ 21 लक्ख रपेऽ दी कुल लागत दा कम्म शुरू होए दे न। ओह्दे बारे च उ'नें उं'दे कन्नै गल्ल कीती ऐ ते ओह् तुस डिटेल बी सुनी लैओ, आपूं गै सना दे न कि केह्ड़े केह्ड़े इलाके च अस केह्ड़ा कम्म करा दे आं। लेकिन सुरेश शर्मा जी, तुं'दे कन्नै इक अपील असें पैह्लें बी कीती ही कि थुआढ़े इलाके दा इक जेह्ड़ा मसला ऐ, ओह् ऐ अखनूर दे कोल डस्काल बख्ती कॉलोनी। तुसें अश्योर कीता हा कि अस ओह् कम्म बी करागे। उं'दे लोकें दा बी कम्म कराई ओड़ो, ओह् बी बेचारे अजें धोड़ी बलगा दे न, दो गै गलियां न उं'दियां बनाने आह्लियां। ब्लॉक मैरा मांदरा में ग्रामीण विकास विभाग की एक मीटिंग, समीक्षा बैठक की है, जिसमें हमारे ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर श्रीमान ताहिर हफीज जी और बाकी इनकी टीम, वो यहाँ पे प्रेजेंट है। हमारा ये मकसद था कि ब्लॉक मैरा मांदरा में जितने भी हमारे ग्रामीण विकास विभाग द्वारा काम इस साल स्टार्ट किए जा रहे हैं, उनका पूरा डिटेल जानकारी लेना कि किस रफ्तार में काम हमारे चल रहे हैं। आज हमने, ये हमारी आठ पंचायतें हैं ब्लॉक मैरा मांदरा की, और ये टोटल जो पैसा इस साल जो हमारा पीआरआई कैपेक्स के तहत, जिसमें हमारे तीन कंपोनेंट हैं, पीआरआई, वीडीसी कंपोनेंट और डीडीसी कंपोनेंट, तीनों कंपोनेंट्स में 1 करोड़ 91 लाख के करीब राशि जो है इस साल ब्लॉक मैरा मांदरा में खर्च की जा रही है, जिसमें हमारी आठ पंचायतें हैं। पंचायत मैरा मांदरा है, पंचायत नरडी है, पंचायत कांडी है, पंचायत बुई है, पंचायत हमारी बलगाड़ा है, घराटल है, कठाड़ है, क्यूर है। सभी पंचायतों में हमारे जितने भी काम हैं, वो उनका काम जो है वो चल रहा है। और आज हमने ये जानकारी पूरी डिपार्टमेंट से ली है और विशेषकर मैंने ये इनसे कहा है कि जितना जल्दी ये हमारा टेंडर का प्रोसेस है, इसको हम कंप्लीट करें, ताकि जल्दी से जल्दी जो काम जो है हमारे कंप्लीट हो सकें। जो भी काम सैंक्शन हुए हैं, लोग काफ़ी लंबे समय से इंतज़ारी में हैं और जिस गांव का भी काम हो, जिस मोहल्ले का भी, लोगों की यही चाहत रहती है कि जल्दी से जल्दी उनका काम हो। एक तो ये था कि टेंडर प्रोसेस को तेज़ किया जाए और जितने भी जल्दी हो सके काम ज़मीन पर स्टार्ट किए जाएं। बहुत से काम ज़मीन पर शुरू हो चुके हैं। बाकी विभाग ने ये मुझे आश्वासन दिया है कि 15 नवंबर तक सबके सब काम जो है ब्लॉक मैरा मांदरा में स्टार्ट किए जाएंगे। इक होर साढ़े कोल फोटो आए दे न, पुष्पदेव उप्पल ने अपनी पार्टी दे, जि'नें नगरोटा दे बिच पार्टी कैडर गी कुछ लोकें गी ज्वाइन करवाया उत्थै, ते दो जगह न जेह्ड़ियां उत्थै इ'नें रैलियां कीतियां न। इक ते नगरोटा दा जेह्ड़ा सकेतर दे कोल ऐ, दूआ माजरा कोटली, इत्थै ते कुछ लोकें ज्वाइन बी कीता। इं'दे कन्नै अनिल सिंह जेह्ड़े इस पार्टी दे जेह्ड़े प्रधान न, ओह् बी ऐ हे, कन्नै जेह्ड़े लोकल डिस्ट्रिक्ट प्रधान, वाइस प्रेसिडेंट ते बाकी तमाम अधिकारी हे, ते काफी सारे लोकें उत्थै ज्वाइन बी कीती ऐ, जेह्दे च राकेश शर्मा, विजय वर्मा ऐ, नैना मट्टू ऐ, मोहन लाल ते गफ्फू राम, इ'नें सारे एह्कड़ी पार्टी बी ज्वाइन कीती ऐ। पुष्पदेव उप्पल अखनूर दे रौह्ने आह्ले न ते एह् थोह्ड़ा जेहा हून इसलै नगरोटे आह्ली बक्खी, अपनी पार्टी आह्ली बक्खी दा प्रचार करन बी एह् निकले दे न। इक होर मुद्दा साथियो साढ़े कोल आए दा, एह् जि'नें भेजे दा उ'नें आखेआ नांऽ निं दस्सना, सरकारी मुलाजम आं। ओह् आखा दे न कि अस चौकीदार आं, सानूं सैलरी थ्होंदी ऐ 24 तो 25 ज्हार रपेआ, अच्छी सैलरी ऐ। ओह् आखा दे सानूं एह्दे कन्नै कोई दुख निं ऐ, 4-5 साल दी सैलरी अच्छी थ्होआ दी ऐ। दिक्कत एह् ऐ कि ड्यूटी 18 घैंटे करने पवा दी ऐ, लेकिन ना प्रमोशन दा कोई प्रपोजल ऐ ते ना हून अग्गें सैलरी होर किन्नी बधनी ओह्दा प्रपोजल ऐ। आखा दे सानूं कम्म करने च कोई दिक्कत निं ऐ, सैलरी अच्छी थ्होआ दी ऐ, 24-25 ज्हार रपेआ चौकीदार गी मिला दा ऐ, लेकिन अस चाह्न्ने आं कि ड्यूटी दा टाइम फ्रेम कीता जा। 17-17, 18-18 घैंटे डिपार्टमेंट आह्ले साढ़े कोला ड्यूटियां लै दे न ते इस बक्खी डिपार्टमेंट आह्ले थोह्ड़ा ध्यान देन कि हर बंदे दी ड्यूटी दा इक टाइम होंदा, 17-18 घैंटे ते सवेरे बी सद्दी लैना ते रातीं दी चौकीदारी बी करनी। तो डबल ड्यूटी देने पवा दी ऐ ते सैलरी सिर्फ इन्नी गै ऐ ते प्रमोशन दा कोई साधन निं ऐ। आखा दे एह् बी जेह्ड़ा मुद्दा अपने प्रोग्राम च रक्खेओ ताकि डिपार्टमेंट धोड़ी एह् गल्ल पुज्जे कि जेह्ड़े चौकीदार न उं'दे बारे च बी किश सोचना ऐ। ते साथियो, एह् साढ़े अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक ते शेयर ते कमेंट जरूर करेओ।